अस्सलामुअलैकुम सामीन। 13 रबीउल-उस-सानी और 17 अक्टूबर है। आज की ख़बरों की शुरुआत इमाम दोहा कतर मौलाना आबिद हुसैन कासमी की तिलावत कलाम पाक से की जा रही है। ये तिलावत मौलाना मौसूफ़ की नमाज फजर की तिलावत है। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकि यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनास सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अन'अमता अलैहिम गैरिल मग़्दूबि अलैहिम वलद्दाल्लीन आमीन। ला उक़सिमु बियौमिल क़ियामति व ला उक़सिमु बिन-नफ़्सिल लव्वामah अयहसबुल इंसानु अन लन नजमअ इज़ामह बला क़ादिरीन अला अन नुसव्विय बनानह बल युरीदुल इंसानु लियफ़्जुर अमामह यसअलु अय्याना यौमुल क़ियामह फ़इज़ा बरिक़ल बसर وخسف القمر وجمع الشمس والقمر يقول الإنسان يومئذ أين المفر كلا لا وزر إلى ربك يومئذ المستقر ينبأ الإنسان يومئذ بما قدم وأخر بل الإنسان على نفسه بصيرة ولو ألقى معاذيره لا تحرك به لسانك لتعجل به إن علينا جمعه وقرآنه فإذا قرأناه فاتبع قرآنه ثم إن علينا بيانه كلا بل تحبون العاجلة وتذرون الآخرة وجوه يومئذ ناظرة إلى ربها ناظرة ووجوه يومئذ باسرة تظن